यहाँ सुमन बैठे हे, उही दे। ते दे, बैठे हे सुमन। काय सुमन? पूरा तैयार हो गए हम यहाँ। आज हमन हा हमर कच्ची घर के दे पठौहा से स्टार्ट करत हन। आज जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के एक नया ब्लॉग में। तो कैसे संगवारी हो, आशा करता सब झन स्वस्थ मस्त हो, मजा में हो। तो संगवारी हो, इतना जल्दी जल्दी दिन मन बीत जाथे ना, पता नहीं चले। 9 दिन के नवरात्रि भी खत्म हो गए और 15-20 दिन के बाद अब दिवाली भी आने वाला है। तो ओकर साफ सफाई और तैयारी में हमन ह भिड़त हन आज ले। मेरे कली विजयदशमी मना हन, आज से दिवाली के साफ सफाई ओकर तैयारी चालू हो जाथे सब घर। और खेत मन में भी ना बहुत झन के धान मन ह लुए के लइक हो चुके हे संगवारी हो, तो खेत तरफ भी ध्यान दे ला लगही। तो ओकर वजह से अभी से स्टार्ट करत हन, काबर कि धीरे धीरे करके करत रहिबो ना तो जल्दी होही काम ह, करके अभी ले स्टार्ट करत हन। तो का का साफ सफाई करबो तेला दिखाहूँ आज के ब्लॉग में। और संगवारी हो, मोर में इतना ज्यादा कमेंट आथे, भर भर के कमेंट आथे, ते कोन गांव के हरस, ते कहाँ के हरस, ते कोन जिला के हरस, ते कोन ब्लॉक के हरस। इतना सारा कमेंट आहे, इतना सारा कमेंट आहे। और तो मैं सबके रिप्लाई दे पाना पॉसिबल नहीं है संगवारी हो, काबर कि 500-500, 600-600 कमेंट आहे और मोर लगभग लगभग सब्बो वीडियो में एक ही कमेंट सबसे ज्यादा है, ते कहाँ के हरस, ते कोन गांव रहिथस। तो बहुत जल्दी एकर ब्लॉग आही संगवारी हो आप मन के लिए। और अभी नवरात्रि में मोर कर डेली ब्लॉग हो जात रहिस हे डाले बर, तो फिर मैं टाइम भी नहीं मिलिस हे टॉपिक में बनाए बर वीडियो। तो आगे आप मन ला देखे बर मिलही, पता चल जाही कि मैं कोन गांव के हरों, कोन ब्लॉक के हरों, कोन जिला के हरों। तो आप मन ह धैर्य बना के रखो थोड़ा, काबर कि टाइम ला मैनेज कर पाना ना थोड़ा मुश्किल होथे संगवारी हो। भले घर में रहिबे, लेकिन घर के काम भी ना बहुत सारा हो जाथे, तो ओकर लिए थोड़ा सा मैनेज करके आप मन के लिए भी मैं थोड़ा समय निकालहूँ भाई। इतना आप मन मोर सपोर्ट करत होबो, तो ओकर लिए भी बहुत बहुत धन्यवाद आप मन के। आप मन के सपोर्ट ऐसे ही मिलत रहे मोला, आप मन के मया आशीर्वाद दुलार इसने मिलत रहे। तो बहुत जल्दी ब्लॉग आही संगवारी हो, मैं बताहूँ कि मैं कोन गांव में रहिथों, कोन ब्लॉक में रहिथों, कोन जिला में रहिथों। छत्तीसगढ़ के हरों तेला तो आप मन जानत हो, काबर कि मैं छत्तीसगढ़ी में ही ब्लॉग बनात हूँ। और इतना मतलब कमेंट भी आथे संगवारी हो कि लड़की हरे, लड़की हरे तो खूबसूरत है, तो ओकर फायदा उठात हे। तो ऐसा कोई बात नहीं है, मैं आप मन ला पूरा बताहूँ ब्लॉग बना के कि मोर कब के मेहनत हरे, मैं कब से स्टार्ट करे हूँ, का का मोला दिक्कत के सामना करे ल पड़िस हे मोर चैनल में, कतना टाइम हो गे, सारा चीज के जानकारी आप मन ला दूहूँ संगवारी हो। तो आप मन ह मोर चैनल के साथ में जुड़े रहो, बैक टू बैक वीडियो आही अभी। और अभी नवरात्रि के कारण ना टाइम नहीं मिल पात रहिस संगवारी हो, एती ओती जाना हो जाए कहीं कहीं, और मोर पास डेली ब्लॉग रहिस हवे डाले के, तो फिर मैं हाँ नहीं बना पा रहे हूँ। तो अभी आप मन के पूरे जितना भी कमेंट आथे ना, ओकर रिप्लाई तो मैं नहीं दे सकूँ भाई, एक एक झन के, काबर कि बहुत सारा कमेंट आथे और लगभग लगभग ना हर वीडियो में सिर्फ एक ही कमेंट सबसे ज्यादा रहथे, ते कहाँ रहिथस। तो ओकर लिए मैं है ना पर्सनली आप मन के लिए ब्लॉग बनाहूँ और सारा चीज के जानकारी डालहूँ। तो आप मन मोर चैनल के साथ में एकदम जुड़े रहो, बैक टू बैक आप मन ला वीडियो देखे बर मिलही। तो चलो फिलहाल अभी दिवाली के साफ सफाई के वीडियो दिखात हूँ आप मन ला, कैसन ढंग के तैयारी चालू हो गई है दिवाली के, तेला बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, पूरा तैयार हो गए हम यहाँ। आज हमन हा हमर कच्ची घर के दे पठौहा से स्टार्ट करत हन साफ सफाई करे के। चलो बने रहो आप मन वीडियो में। एकदम लाइट पड़त फेस में, क्या आवत वीडियो दिखत है। यदि सफाई करिए मन ला, सफाई कर्मचारी। सफाई वॉरियर बोलते हैं। यहाँ दे एक झन एती है, एक झन एती है, यहाँ दे एक झन है सफाई कर्मचारी। सफाई वॉरियर। चल ना, वो सब सामान मन अकरहा परे हेबे चोरो बोरो। एमन तो पूरा हे वाले बारा बांधे वाले डोरी रस्सी। खेती किसानी करइया मन घर ना कतनो जगह रही, तिहाँ सब परेच रथे संगवारी चोरो बोरो। यहाँ देखो पूरा एती तक पूरा भारा बांधे वाला डोरी। यहू ती देखो पूरा सामाने सामान, कतनो घर रही ना तिहाँ पूर नहीं आए सामान के मारे। आन तय करा। काम में भिड़े हूँ। हाँ, अभी आवत है भारी वहाँ काम में भिड़ा। हमारा पहले तुमन खाना खात रहे, चल, चल। ये, अरे, वही, करे होता ना है बैरी। ये मट्टी में छाब रही है मेरी मैया, वाह दे। लेन मम्मी, जय जोहार संगवारी हो का ना। अभी काम के मारे फुर्सत नहीं हो, जय जोहार कहे कथा। तनी कभी हो, ए शाबाश। काम उतर है, कुछ रहे कर ब्लॉग बनाई नहीं छूटे, दिमाग खराब हो जाता है। जा, ऐसना। करे नहीं। हाँ, करथों, करथों संगवारी हो, मैं काम में मदद करथों बहुत, हाँ। साइड इफेक्ट दिखाना। जे ना, एक छापत हे दे, अमर अमर के मरमैया। देखो, खपरा छानी वाले हरे संगवारी हो, गरीब गुजारा आदमी। पूरा दरक गे। भसकत हे, भसकत हे यहाँ। हाँ। इसने कार करथस। हाँ, करौंदा नाम रे बैरी ने। हाँ। बहुत बहुत दे। करहचिया पूरा सामान मन ला देखथो त मस्त तो यही लागथे। हमर कोठी एकदम भरे हे लबालब, देख सकथो। ए झाड़ू लगावत हवे, तहन लिपबो। बैरी, कहा दे। तो कोठी से शुरुआत हो रहा है लिपाई का। मैं यहाँ पर चढ़ के बैठी हूँ भैया, इधर नीचे देख सकते हैं आप। और इधर हमारी माता श्री छींक आ रहा है ना वो? आ, कहा करथे तो? का करबे, आज के जमाना में सब खान पान से बीमारी। हाँ। खान पीन। एलर्जी। हाँ। धूल मिट्टी। हाँ। छींक। हाँ, छी। वहाँ तो बैठो रिमझिम, हाँ, रिमझिम। ठीक है, संगवारी। नवरात्रि बिहान ही पटवा साफ सफाई। इतने तो कहा छे, कुछ करना धरना नहीं है, होशियारी मारा थे। यहाँ सुमन बैठे हे, उही दे। ते दे, बैठे हे सुमन। काय सुमन? ए सुमन बैठे हे, दे। सुमन हरस ते ह। ए, गरिमा जी है। दीपा थे बड़ा। गढ़ा में हे करे के बने। इतना लिपा गे हे, अउ ए तरफ बाचे हे दीवार एरिया। संगवारी हो। करहा ए झारा निकालत हे दादा। अब मैं पूरा लीप के आ हूँ। हालत खराब हो गई हे, एती लकड़ी वकड़ी हे हमर। वे देती नीचे तक लीप डरे हे। मोर माँ ह, मोर माँ ह। तम थकासी लाग गे, गर्मी, गर्मी। दादा, हालत खराब पूरा हाथे। काय हो? तो नाक मुंह का हो गया? ये संगवारी हो। ए, हो गए, हो दीवार। आज के हमर काम बुता ऐसे चलतेच रही। अउ चलो, मिलबो नया ब्लॉग के साथ। मम्मी, वो जो घर सारा सामान है। या काय हो? वो काय? तो संगवारी हो, चलो मिलबो। वो जो घर सारा सामान मम्मी एक साइड बतला करबो। पूरा हाथ मन चूना हरे संगवारी, सब्बो चूना। सामान है ऊपर। हाँ, ये दे चुप नहीं रहा से कनी के। तो चलो संगवारी, मिलबो नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ।